जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लगी। मोई चांदनी लोहारा रौरे मन के स्वागत करत हो हमर नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। आज हमरे रौरे मन के फिर से एक कवित्री से मिलाई जाती जेकर नाम है के दुलिका खरिया, जे पश्चिम बंगाल कर आलीपुर दुआर डिस्ट्रिक्ट कर फलाकाटा ब्लॉक कर देव गांव कर रहक वाला है। आउ इनकर ही जुबानी कुछ कविता सुनीला। सबके जोहार, गोर लगी। मोई दुलिका खड़िया आलीपुर दुआर डिस्ट्रिक्ट के फालाकाटा ब्लॉक के देवगांव बस्ती में राहोना। वर्तमान में मैं हाई स्कूल के बांग्ला साहित्य के शिक्षिका है। तो मैं कविता मन लिखो ना, तो मोर एक ठो सादरी कविता के काव्य ग्रंथ भी निकल है, जे कविता के काव्य ग्रंथ के नाम के सादरी कविता संकलन। तो मैं सादरी कविता मन लिखो ना, आदिवासी मान के जे समस्या माना है से समस्या मन के उठाए के कविता मन के लिखो ना। तो मोर पहला कविता है के निकेल के आवा। निकेल के आवा, निकेल के आवा, आंधार झोपड़ी से आंधार डहार से, हे मानवा मान इंजात में, निकेल के आवा, निकेल के आवा, लिखा पढ़ाई के डहार धारा, चाय बागान के छोटे छोटे कुठरी से, शहर गांव के जवान छोड़ा मान, लाड़ा जीता अगुआई जावा, तीर धनुक धराल जैसन बिरसा मुंडा, अगुआई जावा, लिखा पढ़ाई के डहार धारा, ऑफिस अदालत स्कूल कॉलेज हर जगह में पठरा थे, तोहरे ले भी बड़का बड़का नौकरी, निकला आगे निकल के आवा, लिखा पढ़ाई के डहार धारा, छोटे बड़े भाई बहन मान देखा आगे, सम्मानीय द्रौपदी दीदी इतिहास से ऐतिहासिक में राखला गोड़, उत्साहित करलक और छुआ पुतामान अगुआवा, निकल के आवा, लिखा पढ़ाई के डहार धारा। दूसरा कविता है के ना समाज। दिन बेरा सूट बूट रात घरी भूखे सूट, का देख के गेले मैया ऐसन छोड़ा ठीन। दिन बेरा सूट बूट रात घरी भूखे सूट, का देख के गेले मैया ऐसन छोड़ा ठीन। माय बाप के माया प्यार तुरथे भुलाए गेले, पढ़ाई डहार छोड़ के गेले दूसरा घरे, राखाल पैसा जोगाल धान नी रही बागरा खान, राखाल पैसा जोगाल धान नी रही बागरा खान, भागलाक ऐसन बदनाम लेके राहबे शोभे दिने, राहिस बापठीन बाप दुलरी जाताने राताने कितना बेस, माया प्यार बुझले नहीं बुझबे एखान भूखा प्यास, टांगले घेचा में तानिक सुख माय बाप के देई के दुख, प्यार करे बाप एक दिन भुलाए जाए कहियो दिन, कपार में जाप तकलीफ घूमी दुसते रहबे अपन अपने आप के, कपार में जाप तकलीफ घूमी दुसते रहबे अपने आप के, आगे पीछे नहीं सोच के डिगले गाढ़ा डिपा में। मोर तीसरा कविता के शीर्षक है के छात्र दल। कदम कदम अगुआई चला लिखा पढ़ाई के डहार धारा, कदम कदम अगुआई चला लिखा पढ़ाई के डहार धारा, हमरे छात्र हमरे बल लिखा पढ़ाब संतान दल, स्कूल पढ़ाब कॉलेज पढ़ाब भाई बहन के ले के चलाब, हर माए बाप से बिनती हमार स्कूल भेजबा छुआ पुता तोहार, हमरे छात्र हमरे बल धरती मायकेर संतान दल, शिक्षा हमार शक्ति हमार भक्ति, शिक्षा छोड़ के नईखे उन्नति, शिक्षा हमार शक्ति हमार भक्ति, शिक्षा छोड़ के नईखे उन्नति, डरब नहीं लाजब नहीं पहाड़ पर्वत चाघब हमनी, हमरे शक्ति हमरे बल हमरे छात्र दल, जवान बन के लड़ाई करब हमरे वीर दल, भारत माय के स्वाधीन राज्य में कमजोर के हो नाइखी हमरे, माय बाप से बिनती हमार शिक्षित बनावा छुआपुता तोहार, हमरे छात्र समाज बनाब देश में ऊंचाई नाम कमाब, कठोर शक्ति संगे आहे। पाठशाला के रे छात्र हमरे कदम कदम अगुआय चला लिखा पढ़ाई के रे डहार धारा कदम कदम अगुआय चला लिखा पढ़ाई के रे डहार धारा। चौथा कविता है के बाँचेक चाहिल। सुरा जोगेल रोशनी देवेल हजार बिहान लेई के लाखों मानवा जन्म लेवेन धरती आशीर्वाद पाए के गर्व करिल आदिवासी हमें पुरखा है की सोच के बाँचाएक चाहिल कृष्टि संस्कृति बांगाल उत्सव बीचे जिए खोजिल सबकार बीचे इतिहास पाताई में अमर बाइन के शिक्षा संस्कृति कवि साहित्यिक तोहार बीचे खोजिल तानिक ठाव गावार समाज शिक्षा खोजिल बानेक चाहिल दार्शनिक वैज्ञानिक टिसाय देवा शिक्षा सभ्यता के रांगना आज नहीं तो काइल काइल नहीं तो परसों हमें भी बानाब महाकवि विश्वकवि बाचाइक चाहिल शिक्षा संस्कृति इतिहास पाताई में अमर बाइन के आंध्रा गावार बागानियार तोहार बीचे खोजिल तानिक ठाव। मोर पांचवा कविता है के बागानिया केर जिंदगी। हमरे भी जिए खोजिल अफान संसार लेके अफान छुआपुता लेके लेकिन बागानिया मानकेर कष्ट काहिनी दुख बीमार हजारों दारात बाथा छुपाल राहेल दिल में पीठ फाटाल राउद पानी भींज के दिन भर बीतेल हासी मुख लेई के पहाड़ कोड़ा में लाइन लाइन सुंदरी चा बागान महीना पीछे महीना बाछार पीछे बाछार बांध होई आहे फिर बांध होते जाते हमरे कहाँ जाब का करब। बहुत माए बाप माने भूखे दुखे पढ़ुआ डहार छोड़ के मासूम छुआ के कामाएक भेजेन देश विदेश में एखनो ताक बागान लाली इंजात नी पुई घे शिक्षा केर ज्ञान केर इलाज करेक बढ़िया हॉस्पिटल नहीं खे बीमार एक बार पकड़ी होले सीधे पुईक जबाए भगवान दुरा में ऊंचा नीचा डिपरा डहार हिठेक भूलेक बड़ी मुश्किल नईखे सादरी भाषा कोनो स्कूल छुआ पुतामान कहाँ जाबाए का पढ़बाए शोभे इंजात केर आश्रा में आहाए बागान तांखा भी इतना कमती की नोन लानते पांता सिरायल पूना टूटाल फाटाल क्वार्टर में रात भर बिहान होवेल डारे डारे जंगल झूर से कभी हाथी आवेल तो कभी बाघ आवेल बागान के ई दुखाल कहिनी काहिया खत्म हुई बहुत आसरा लेके बाँचिल भाग्यो के चका कहियो घूमी एक दिन। धन्यवाद करे चाहिला दुलिका खरिया के जे हमरे मन के अच्छा अच्छा कविता सुनाले। दर्शक मन से अनुरोध करत हो कि हमर चैनल के लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करब, साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रोबे मन के सुझाव के अवश्य देवब। धन्यवाद।